दोस्तों, अर्ज किया है। हाँ, हंसना और हंसाना आदत है मेरी। ए बाबा रे, हैं? हैं? हंसना और हंसाना आदत है मेरी, हर कोई खुश रहे यही चाहत है मेरी, यही चाहत है मेरी। संगवारी हो, शायर ना मने कई प्रकार के शायर रथिन नी जी, हैं? एक दिन मैं कहो नहाए गे रहें, कहाँ ला कहो तो नदी ला ना। ता एक झन ते कहो मने मछी मारत रहे जी, मछी मारत रहे जाली म कहो अपन के जाल म। त कहत हे, "निगा, कइत करत हस?" कहत हे, "मछी मारत हँ।" त मैं कहें, "ले तो एक ठन शायरी सुना," मैं कहें। त काकर? त भगवान रामचंद्र जी के शायरी सुना मैं कहें। त की सुनई जानथो जी? कहत हे, मछली को फंसाना है तो जाली की जरूरत होती है। ले तो अपने के मने शायरी झाड़त हे। मछली को फंसाना है तो जाली की जरूरत होती है, और भगवान राम जी को बुलाना है तो ताली की जरूरत होती है। एक बार जोरदार ताली हो जाए। अब ए तो हो गइस कहो मने मछली वाला के बात ना। एक दिन कहो मैं जें डॉक्टर करा, मने सूजी दवाए, मोला पेट दुखे लगिस कहो ना, त जें कहो डॉक्टर करा, तहाँ डॉक्टर ल कहत हँ, "निगा तें शायरी फायरी जानथस?" "हाँ, जानथों," कहत हे। "त काकर शायरी?" त मैं कहें, "ले तो भगवान रामचंद्र जी के एक ठन शायरी सुना," मैं कहें। त मोला शायरी सुनाइस जी, ओला आप मन ला सुनात हँ। भजन के पहले और भजन के बाद, ए बाबा रे, हैं? भजन के पहले और भजन के बाद लगाना है जयकारा ताली के साथ। एक बार जोरदार ताली हो जाए। तो संगवारी हो, ये हरे ना डॉक्टर मन के शायरी जी, नहीं? संगवारी हो, किसी शायर ने राम जी के बारे में सुंदर शायरी कहा है कि फूल चाहे मुस्कुराना छोड़ दे, भौंरे चाहे गुनगुनाना छोड़ दे। हाँ, फूल चाहे मुस्कुराना छोड़ दे, भौंरे चाहे गुनगुनाना छोड़ दे, लेकिन हम तुम्हें नहीं छोड़ेंगे प्रभु, चाहे हमें जमाना छोड़ दे, चाहे हमें जमाना छोड़ दे। वाह भाई वाह, क्या शायरी है, वाह, क्या बात। ओकर बाद संगवारी हो ना, मैं एक झन वैज्ञानिक करा गें, वो साइंस वाला वैज्ञानिक जानथो ना, नासा साइंस वाला, हैं, वैज्ञानिक करा गें। ता मैं कहत हँ, "निगा तें शायरी जानथस?" "हाँ, बिल्कुल।" "काकर शायरी?" "ले," मैं कहें, "राम जी के शायरी सुना।" तो संगवारी, वो वैज्ञानिक ते किसे प्रकार के शायरी सुनाइस ना, ओला आप मन ला बतात हूँ। चांद पर जाना ये विज्ञान की चमत्कार है। ले तो आए कि चांद पर जाना ये विज्ञान की चमत्कार है, और जो मेरी शायरी सुन रहे हैं उनको मेरा दिल से नमस्कार है, उनको मेरा दिल से नमस्कार है। ए संगवारी हो, साइंस मने वैज्ञानिक के शायरी। और ओकर बाद संगवारी हो ना, मैं घर आत रहें ना, त मोला रास्ता में एक झन भिखारी मिल गे जी, भिखारी। त ओला मैं कहें, "निगा भिखारी, तें शायरी जानथस?" "हाँ, बिल्कुल," कहत हे। त मैं कहें, "ले तो सुना," मैं कहें, "शायरी।" त किसे कहत हे जानथो? "मोर शायरी में कुछु गलती होही, तेला क्षमा करिहो।" "हो गा," मैं कहें, "ले क्षमा करबो तो ले शायरी तो सुना तें।" "हाँ," कहत हे। "मोर शायरी में कुछु गलती होही, तेला क्षमा करिहो, और तुमन जतकी पैसा कमइहो, तेला मोर करा जमा करिहो।" ले तो भिखारी वाला शायरी कोय दे। नहीं जी, कि मोर शायरी में कुछु गलती होही, तेला क्षमा करिहो, और तुमन जतकी पैसा कमइहो, तेला मोर करा जमा करिहो। हाँ, जिसने प्रकार के ना, तिसने प्रकार के आदमी करा, उसने प्रकार के शायरी। नहीं जी, कितनी सुंदर रात है और राम जी का साथ है। हाँ, कितनी सुंदर रात है और राम जी का साथ है। एक बार लाइक हो जाए दोस्तों, तो क्या बात है, तो क्या बात है। तो संगवारी हो, चलो वीडियो ला लाइक करो। तो संगवारी हो, अभी आप मन सुनत रहा भगवान राम जी के सुपरहिट शायरी। लेकिन संगवारी हो, अभी आप मन ला मैं, आप मन बर एक ठी शायरी मैं सुनाहूँ। हाँ, नहीं, ये शायरी आप मन बर। पल पल खुशियां ही खुशियां मिले, ना हो गम का सामना। जी हाँ दोस्तों, पल पल खुशियाँ ही खुशियाँ मिले, ना हो गम का सामना, और आपकी जिंदगी खुशियों से भरा रहे, यही मेरी शुभकामना, यही मेरी शुभकामना।